हाँ, लेकिन जेबो केकरा कोन हो बाबा? बाबू हमरा हरि डोम कुंज जेनाइ छै बाबू। सीताराम सीताराम। बाबा सुनै छिया? हाँ बोला बाबू। जकरा छुबल से लोग छुबल जाइ छै बाबा, अपने एहन मूर्ति दुनू केना जेबै ओकरा कोन हरि डोम कोन? हे हो बाबू गाय के ढोरा। हाँ हाँ। तू जात पात से नहीं जा बाबा। जे धर्मराज बाबा का श्रद्धा दिल से पूजतै। अच्छा। उ ओकरे छियै। बाबा। हे हो बाबू गाय के ढोरा। हाँ हाँ। नहीं राजा के छियै, नहीं अमीर के छियै देवता बाबा। जय हो। जे कोई धर्मराज बाबा के श्रद्धा दिल से पूजतै। अच्छा। ओकरे ई धर्मराज बाबा ई छलगरिया गोसाई छियै। बाबा। हाँ। एते टा के पटनापुर गांव में देखे छ, घर छोड़ के तू एगो जात हरिया कोन जाल मार करे छ, त एगो बात करबो बाबा? की? ओ हमर गाइयो त भागे छै, छोड़ दहो ओकरा, हम बाद में घुरा लेबै बाबा। हाँ। कहै छ बगले में हे, ओने हमर घर छै, पुल्ला टपि के चल ने। हे हो बाबू। अरे बाबा, दही चूड़ा शंकर लड्डू मीठा जते खेबो तते देते रहो, अहाँ खेते रहियो बाबा। हे हो बाबू गाय के ढोराय। हाँ हाँ। एकादशी दुआदशी हम रस्ते में हमरा बीत गेलियै। जय हो। आय हमरा हरि कोन जनाय छै, हरि सेवक के मेहमान बननाइ छै बाबू। बाबा। हाँ। अपने हरि सेवक के मेहमान बन जेबै, अहाँ के चकादशी दुआदशी तिरादशी हराबसी सब कर लेता है। पारण चलून बाबा, हमरे कोन क्या लेबै? हे हो बाबू गाय के ढोराय। हाँ हाँ। जय दिन हम पटनापुर से घुरम, अच्छा। ओहि दिन तोहर जरूर मेहमान है आ, लेकिन बाबू हमरा तू चल दे। बाबा। रास्ता बता दे बाबू। ठीक छै बाबा, अपने नहीं मानबा? नहीं बाबू, आ नहीं मानबो। आ पटनापुर से घुरबै तऽ हमर मेहमान हेबै कि नहि हेबै? जरूर हेबै बाबू। ठीक छै बाबा, अपने के इच्छा, हम तऽ रास्ता बता देब, फट दे के यहाँ चलि जेबै। ठीक छै बाबू, बता आ दे। बाबा, हे ओ देखै छ, हे ओ, हे ओ बोल से बरै छ, हे ओते। हाँ। हे मास्टर जी। हाँ। हे ओ, हे ओ, हे ओ, हे ओ, हे ओ, सीधे। हाँ, देख लेलिए बाबू। ओहि देख के सीधे जइहो। हाँ। ओने घुर जइहो। आहा। जब जेबह ने ओकरा घर के नजदीक, हाँ। घर पर जेबह ने तऽ ओकरा डेरा दुआर घर छप्पर सगरे कायम चीर चीर के लारल छै बाबा। हाँ ए, बाबा। हाँ। अपने समझ लेबै कि वएह हरिडोम के घर छियै। ठीक छै बाबू। और बाबा, एतने टा ने, आ बगल में सुगर के खोहारी हो छै। जय हो, जय। ओकरा दुआर पर अशोका के वृक्षो छै बाबा। ठीक छै बाबू। और बाबा, हने सुनो। हाँ। है ये नाना क्या करे छ बाबा? महावीर जी। जाने छ बाबा? हाँ। कल के सब नाच नचाए राम गोसाई, नाचत नर जब होई जगमाई बाबा। लेकिन जात के डोम छियै त छियै, लेकिन ओ धर्मराज बाबा के पूजे छै बाबा। जय हो, जय हो। पश्चिम मुंह से पूब मुंह के ओकरा अगना के सीधे सीधी हियेबो ने त बाबा धर्मराज के गोहबर छै बाबा। हाँ। या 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 बटिया जेते चल जेबो ने। चल जेबै बाबू। ठीक छै बाबा, हम चलिया। ठीक छै, जा ठीक तू छै बाबा। बाबू। प्रणाम। खुश रह बाबू। बाबा हे हो रहा लाला हो। ये बाबू। हे हो महावीर जी। हाँ बाबा। बाबू गाय के ढोरा रास्ता बता दिलक। चलू बाबा, चलू। चलो महावीर जी। चलू। अब हो चल, हो चल हो। हे राम के दूता पवन वीर हो, हे चल, हे हरिया, हे दुआ। है दुनिया तकलिए, है हनुमान पवन वीर, जीव गलिए पटना केरा, हे हैया। जय हो, जय हो। महावीर जी। हाँ बाबा। हे हो महावीर जी, यह छियै पटनापुर हरि जजमान के द्वार। महावीर जी। हाँ बाबा। देख लह, छिलन मोठन द्वार पर लारल ये और सूप लटकल ये, कोनिया सूप से और सुगरी के खोहर से या हाँ बाबा। और अशोका वृक्ष के गाछ से या। यहाँ छी हरि जजमान के द्वार। हाँ बाबा, याद छिए। ठीक है पवनवीर, द्वार पर बैठी असने लगा के बैठ जा, हरि हरि कह के पुकारे, देख हरि घर से बाहर है या कि नहीं। ए हो भूखाला ओ बड़ा हे हो ऐला हो सेवा ओ दुआर पार। किया हो सेवा। पिंटू। ए हो भूखल आभा। बैसल चाहो हे हो हरि जी हो बैसल चाहो। अपन हो तू वरिया हो यही किया हो सेवा किया हो सेवा मार जाई बाबा पाथा तोरा जेला कना होरा किया हो सेवा मार जाई हो सेवा जेला कना होरा किया हो सेवा। किया हो सेवा पिंटू जल्दी आई हो हमारो नजदीक कनकोरा किया हो सेवा भूख पैसाना चालिए तोर दुआर कनकोरा किया हो सेवा जल्दी आई हो हमारो। बाबू भैया समाज बाबा। बाबू आओ बी।